एंग्है कत्था मेंदरा लक्की रई होले जरा सा कमेंट नना, मेंदरा लक्की रई होले। हेलो। हेलो। Hello. N अख़ा पोल्ला लक्कादन कि मेंदरी हन के मल मेंदरी, जरा सा बस कमेंट नना चे, मेंदरी होले। माइक टेस्ट, कस कत्था नू? हाँ, दव पैरी। मेंदरा लक्की रई होले जरा सा कमेंट ननोर होले। जरा सा बस कमेंट नना चाहे मेंदरा लक्की रई होले। अगर सुनाई दे रहा है तो थोड़ा सा बस कमेंट कर दें, हम कंफर्म हो जाएंगे कि हाँ, आवाज़ आ रही है मेरी। जोहार, क्या मेरी आवाज़ आ रही है? लगता है आवाज़ नहीं जा रहा है। एक साउंड ओके। अच्छा, थैंक, धन्यवाद। लगे अन्ते होरमारिन अन्ते जोहार, जोहार नन्दन एन। एंगा मेंदरा केरा एंगा एक ओलग्गी, होरमारिन ओलगदन। होरमार अंड़सका रअनर इसन। रिमी उराँव अंड़सकी रई, नेहा बेक, अर्थेस मिंज, तिल मिंज, अच्छा, सॉरी। नेहा बेक, राजेश उराँव। असल कत्था रई भइरो, इन्ना जे ननी नना लक्कादन, इन्ना निमा गे क्लास धुराधर चिओन, ऑनलाइन चिओन, कोई दिक्कत मल मनो इन्ना। थोड़ा सा अक्कुन एंगा सेटअप नन्ना नू मंजकी रई। एन्देरगे माख़ा बग्गे अंड़सकन, 6 बजे माख़ा अंड़सकन, खड़दका हूँ रहचकन एन। और थोड़ा खंदरकन हने ढेर घाटी तक खंदरकन, अक्कुन सेटअप नू बढ़िया से मंजकन। इन्ना निमा दिक्कत मल मनो। इन्ना नेला नेलबेंजा गूटी एन एरोन एन्देर एन्देर नना ओंगदन एन। ठीक रई? तो लगे अन्ती इन्ना एन कत्था नना गे जे नंजकादन इन्ना वीडियो गे मकसद रई इन्ना कमना गे। आद रई असल नू कि 9th class मइय्याँ एंग्है इन्ना फोकस नंजकादन एन। ई 9th class एन्दरा मना लक्की रई, इया नू रई कि झारखंड गही स्कूल नू, झारखंड गही लूरकुड़िया नू हुरमी गुसन कुँड़ुख़ बचताना टूड़ना मनी। तो 9th class नू जो मनी बचताना टूड़ना मनी, तो एन्दरा बचना टूड़ना रई इदी पत्त नू नलख कत्था ननोन एन। एका सिलेबस कमचका रहचा, आ सिलेबस नू जे लॉकडाउन लेखा स्थिति रहचा, अदिया नू 25% कटौती नना दरा पुना सिलेबस कमचका रई। ई कमचका रई इया नू, अरा इया नू जे रई, जे कत्था नू कि हनी ख़ोख़ा नू एन्ने लेखा मना हेलरा कि मला इदिन टर्म 1 एग्जाम होन और टर्म 2 एग्जाम होन। एन इदी पत्त नू एन कत्था ननोन एन, एन्ने लेखा एन एन्देर कमआ लक्कादन चेरो माख़ा बकी ओन्टा बाबू सनी कमेंट नंजस, बाबू मइय्याँ कमेंट नंजर कि मला एमा गे हनी सिलेबस तेंगा चिआ एकासे रई मला रई टूड़ता चिआ। तो एन्ने लेखा कमना पत्त नू एन प्रयास नना लक्कादन, घोखा लक्कन निकलाइन कि यूट्यूब नू कमोन, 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 कमोन एन्ने लेखा के कमआ पोल्लकन। तो आरिन होआ दरा दिम एन कमआ लक्कादन। पहें जे कंपटीशन की तैयारी नन्नर, आर ओन्टा कत्था मेनोर लो, ओन्टा कत्था आर गे ले तेंगा लक्कादन कि सिलेबस नू एका पुथी रई, अरा एका ख़ीरी रई, अदिन चिहुट ननोर दरा बचोर अदिन। एन्देरगे कि अदी ती क्वेश्चन बरना गे चांसेस जे रई, आ ढेर बग्गे मनी। ई बग्गे रई। तो इया नू होरमर गे फायदा मनो कालो, ने हनी लूरकुड़िया नू बचना टूड़नर आर गे हूँ, यूनिवर्सिटी नू बचना टूड़नर आर गे, अरा ने कंपटीशन तैयारी नन्नर आर गे हूँ। ओन्टा कत्था आरो तेंगोन बग्गे जो साहित्य नू बग्गे मल्ला, बग्गे अन्ने लेखा नन्नर गे पुथी लेखा, जैसे एकासे हिंदी और अंग्रेजी रई अदी के मुकाबले नू कत्था नना लक्कादन एन, एन नन्ना जनजातीय क्षेत्रीय भाषा के मुकाबले नू कत्था मल नना लक्कादन। इदिन ख्याल हिके। तो इदी रई तो अन्ने लेखा बग्गे मल्ला, तो पहें उर्मी ती ख़ाड़ना गे हुरमी ती सेब्बा नलख इदिंग मनो कि निमा गे जे रई जे कोर्स नू रई, आ पुथिन नना। तो कोर्स नीम एरा लो है, एन्दरा कोर्स नू एन्दरा मनी मल मनी। तो लेकिन एन कत्था बअदन, तो टर्म 1 एंड टर्म 2 नना दरा यानी नंजका चल। तो एड़ा खंदहा नू खट्टका रहचा, टर्म 1 नू जे रहचा, मन्ना बर रहचा कि ऑब्जेक्टिव क्वेश्चन बरो अदी लेखा ननो। पहें टर्म 2 नू जे रओ आद सब्जेक्टिव मनो, अदिन टूड़ना मनो इयन। टर्म 1 नू चाजना बा क्वेश्चन रहचा, और हने टर्म 2 नू जे रहचा, आद टूड़ना बा रहचा। पहें अक्कुन गुट्टी टर्म 1 गही जे बिड़ना जे रई, जे एग्जाम जे रई, आद अक्कुन गूटी मला मंजकी रई। अक्कुन हनी कत्था बरआ लगी रई कि टर्म 1 एंड टर्म 2 एड़ोन मेसोर दरा मेनोर। एन्ने लेखा जे कत्था मना लगी रई, इदिन एरना मनो। तो एन इदिन कत्था बओन कि जे नमा ख़द्दर जे नमा बचना टूड़नर, आर टर्म 1 और टर्म 2 एड़ो क्वेश्चन मेन्ता गे जे रई, अदिन तैयारी ननोर, अदिन बढ़िया से ननोर। अरा मेना अक्कुन जला अक्कुन मल बरचकी रई, अक्कुन नोटिफिकेशन अक्कुन जो कुल्ला नू बरओ कालो, एकासे क्वेश्चन मनो मल मनो, अब बार मरो कालो अन्ने लेखा टर्म, तो एन हनी लेखा मॉडल क्वेश्चन कमआ दरा एन सजोन। तो एन पहें टर्म 1 और टर्म 2 गही जे हनी क्वेश्चन गुट्ठी रई, सिलेबस रई, अदिन सजा चिआ लक्कदन। अरा ओन्टा कत्था हूँ मेनोन एन तेंगोन एन होरमारिन कि नीम ई डिस्क्रिप्शन नू काला दरा हनी सिलेबस जे रई अदिन डाउनलोड नना ओंगदर नीम। एंग्है हनी ई जे अक्कुन हनी अक्कुन यूट्यूब चलरा लगी रई अदी डिस्क्रिप्शन नू कालोर, निमा गे इदी हनी सिलेबस जे रई ख़क्खरो कालो। पहें अक्कुन मेना लोहना मखदत कादत, बुझुरदत कादत एकासे एकासे रई। एरा, हनी टर्म 1 गे सिलेबस अक्कुन मुन्द नू तेंगदन, ख़ोख़ा नू फिर टर्म 2 ता सिलेबस नू तेंगोन एन। टर्म 1 नू जे रई जे नम्है गद भाग नू रई। अरा ओन्टा कत्था तेंगोन, इया नू जो 80 नंबर क्वेश्चन जो बरओ, अइया नू हनी पुथी जे रई, पुथी ती बरओ, हनी गद भाग ती 25 नंबर, अरा पद भाग ती 25 नंबर, व्याकरण ती 26 नंबर बरओ, अरा निबंध ती 8 नंबर, 16 नंबर, अरा अनुवाद ती 8 नंबर लेखा बरओ, एन्ने लेखा परसेंटेज मनो दरा बरओ। ई 100 नंबर गे हनी हिके, पहें इदी गे हनी, अरा ओन्टा तेंगा लक्कदन, पोथी जे रई निमा गे टूड़ना मनो 9th class नू, आद 9th class नू टूड़ा गे लिए रई फग्गु चंदो। अरा व्याकरण एरा गे लिए रई कत्थअइन। ई एंड़ पोथी दिम इया नू मनी अरा अदी ती दिम मेन्ता बरई। टर्म 1 नू जे रई आद रई चिगला अरा हाथी। इदी गे हनी टूड़ुस हिकदस सैर महली लिविंस तिर्कीस। अरा फिर रई अमके तेंगा अलखोर, सैर महली लिविंस तिर्कीस गही। फिर रई कीड़ा, ईद रई सैर महावीर उराँवस गही। अरा ईद मंजा केरा हनी गद भाग, पद भाग नू फिर बरओ करम ओहमा, ई टूड़का रई डॉक्टर बहुरा एक्कस गही। फिर घोखना, ईद रई चौठी उराँव गे। इदी गे एरोर चौठी उराँव गे इदी टूड़का पोथी बरई कत्थअइन। फिर पुरखा चम्बी, इदी गे टूड़ुस हिकदस सैर अगनू उराँव। अरा रई एन्देर गे कोड़ा कादय, ई टूड़ुस हिकदस डॉक्टर निर्मल मिंज। उखा डहरे मंजा केरा, ईद मंजा केरा टर्म 1 गे मंजा केरा, अरा कत्थअइन खंदहा ती बरओ, आद रई उइजी पिंजका, बिड़दो बक, संगी बक, अरा तर्जुमा, अनुवाद, ट्रांसलेशन ले बरओ। ट्रांसलेशन नू आ जो बरओ, अनुवाद तर्जुमा नू, आद हिंदी ती कुँड़ुख़, ये मखले कुँड़ुख़ ती हिंदी नना गे बरओ। त अइया नू एरके लोग, एरना रई कि जे चिचका मनो मेन्ता, अइया नू चार गो ऑप्शन चिचका मनो। चार गो जो हनी जो उत्तरा जे रओ, हनी चार ठो रओ, नक गो रओ, अइया नू ओन्टा चाजना रई, ओन्टा जे मनो आदिन सही मनो। अरा अइया नू रंगना लेखा ओएमआर सीट नू बरओ। ईद रई ई जे रई, ईद बरओ टर्म 1 नू बरओ। ईद एन्दरा बरओ, ई टर्म 1 नू। इया नू चाजना बक क्वेश्चन मनो। पहें टर्म 2 नू जो बरओ, आद जे रई, जे अइया नू हनी टूड़ना रई, आद बरओ अइया नू एन्दरा रई। तो अइया नू रई हनी कोड़ा राजी। ईद बरओ सैर बुधवा उराँवस गही। फिर बरओ दुलो। ईद जे बरओ, दुलो जे बरओ, ईद बरओ डॉक्टर नारायण भक्तस गही। ठीक रई? फिर ख़ोख़ा नू बरओ मुजरका सैर कार्तिक उराँवस, ईस गही टूड़ुस तलदस डॉक्टर नारायण उराँव। ईद जमा जे रई गद भाग ता तिंकन। टर्म 2 नू जे बरओ पद भाग ती, अइया नू बरओ ई टोड़ंग चुब्बा, ठीक रई? इदी गही टूड़ुस तलदस सैर महावीर उराँव। फिर बरो बोलता सै दौले कुजूरस गही। दौले कुजूरस गही जे हनी पुथी जे रई, अयंती बरो, मुन्ता पूँप झुम्पा अयंती बरो। अन्नु रई फिर हनी ख़त्ती डेले सै अहलाद तिर्कीस गही। ठीक रई? अदी ख़ोख़ा, सॉरी, हाँ, ठीक, ठीक, सही, सही, सही। ख़त्ती डेले सै अहलाद तिर्कीस। ठीक रई? फिर अक्कुन टोड़ंग चुब बेलता। ख़त्ती डेले, बेंजा डंडी, ठीक रई? ईद रई धर्मदास लकड़ास गही। फिर अयंग बेलख़ा सै महावीर उराँवस गही। लोला गही ख़ाड़ टूड़ुस अदस सै अगनू उराँवस। ठीक रई? अयंती ख़ोख़ा नू बरो हनी द कत्थई ती बरो नन्ना। ठीक रई? अरा फिर बरो बुझुर नखरना। बक ती बकपून कमना। ओन्टा बक चिचका रओ, अदिगी ती बकपून कमना रई। अदी ख़ोख़ा कत्थटूड़, कत्थटूड़ ती बरो अय्या नू हनी जे निबंध टूड़ना रई, अय्या नू रई जतरा, कोहाँ बेंजा, फग्गु, चाला, सेंदरा, धुमकुड़िया, करम। मंजा केरा? नीम एरा ओंगदर नीम, अन्ने अमके नना गे, पोल्ला लेखा गे नना गे, तो फिर से एरा ओंगदर। अरा ई डिस्क्रिप्शन लिंक नू ईद चिचका मनो, जो घड़ी में इदिन अपलोड ननोन चिओन, इदिन नीम एरके लोके, नीम अदिन डाउनलोड हूँ नना ओंगदर, डाउनलोड ननर एरा ओंगदर। कॉम्पिटिशन टूड़ू अबर इदिन ध्यान आर हूँ डाउनलोड ननके लोके, एरके लोके, इबड़ा सब बक ती इदिन बरो, बग्गे मल्ला जुक्की जुक्की रई अयंती बरो। हालांकि जितना भी हनी रई, जितना भी हनी रई, बग्गे पुथी मल्ला, आ पुथी दिम हनी नाइन्थ एट्थ नू मनी, अय्या नू आ पुथी तो ओन्टा खिरिया नू बरी, ओन्टा इंटर नू बरी, अरा बीए एमए नू बरी। ठीक रई? एन्ने लेखा रई, निमा गे मेन्ता एकासे बरो, इदी गे मॉडल क्वेश्चन, एम सजोन अय्या नू, तो पहें अक्कुन जरा से एन जो गहड़ी असरा एरा लक्कादन, एन्देरगे अक्कुन जो रई नी जैक जे रई, झारखंड एकेडमिक काउंसिल, आद अक्कुन ओथरना बोली गाइडलाइन। आ गाइडलाइन गे दिम असरा एरा लक्कादन। आ गाइडलाइन एका बारी बरो कालो, आ बारी एन इदिन सजोन। ठीक रई? आ गहड़ी होरमर असरा एरके, ननके, एकासे रई, नाइन्थ क्लास ता ही तंचकादन, जो गहड़ी ख़ोख़ा 10th class गे सिलेबस ननोन एन। आ गूटी होरमारिन जोहार, दौ लग्गी, शुक्रिया। और ओन्टा कत्था बओन होरमार हनी बग्गे से बग्गे सब्सक्राइब नना, ताकि एन ई जे कत्था जे रई होरमर उसरन स्ताम ओंगोन एन, ठीक रई? लगे अन्ती, जोहार।